के? और बीज किधर रखे? मन्नै बीज लेणा था बाड़ी का। अलमारी में धर राखे, और किधर थे? मन्नै तो को पाए ना, जाके काढ के दे दे। रुपये तो मैं दे दूंगी। हाँ। और मन्नै भी किमे बात करनी थी थारे तै। के काम है? वा रेखा आण की कह है मेरे लिए, बेबे। अच्छा। हाँ। कोई ना, ले आ जाएगी वा भी, कै एक दिन खातर आवै है। डटेगी। अर आई सै भी कोनी, पहले ही पूछण लाग्या, कै एक दिन खातर आवै है। हाँ, फिर भी पूछणा तो चाहिए। डटेगी। अर वा नुए थोड़ी आ जाएगी आप तै, जाके ल्याणी पड़ेगी। यो तो करड़ा रासा बण गया, मन्नै टाइम कोनी ल्याण का, अपने आप आ जाएगी। तू आगे नै होके ना, और बीज दे दे काढ के तावली मन्नै। सुण तो ले, बोली बात क्या? के बात होगी? वो था के, बोला और तो अलगे सैं, अर हमनै म्हारे लिए भी अलगे दिखै है। मन्नै तो काम भतेरे हैं भला, या और मेरा काम खुंडवाण लाग रही है। तो के हो गया, इसा के कर दिया? माँ, वा मेरे लिए बेबे रेखा आण की कह है, अर you new कह है, आपे आ जाएगी, मैं कोन जाऊं लेण। हाँ तो आड़ै मन्नै बोझ की गौशाला खोल राखी के मैं ढोई जाऊंगा नूना नूना? हे भगवान, ले आइए तू, तेरा के घट जाएगा? और बालक सै, आ जाएगी। अच्छा। अर माँ, आप तै किस तरह आ जाएगी? एक तो अपणा अड्डा भी इतनी दूर सै। ठीक है, और जाके ले आइए उसनै एक बारी। हाँ, या तो ठीक है, मैं गलत कहण लग रहा हूँ। तेरी बेबे नै तो बढ़िया अड्डे पै तै ल्यावै, अर मेरी भाण के बारे में। ले आवैगा बेटा, न्यू ना करे, ठीक सै। रोले के ना करे माँ, बेचारी इतने दिन में तो आवै है, ऊपर तै नाक मारण लाग रहा है। वा भी म्हारी किमे लागती होगी, हमनै भी तो मेर आवै सै। आ तो ठीक सै, चुपचाप ले आइए। अच्छा, आण दे उसती आराम तै, बोलता ना उसकी गेल्यां, राजी खुशी के ना बूझूं उसनै, मुंह कै चेपी ला दे मेरे। सारी बातां उल्टी लेके जा। ए तो मजाक करी जा, तू भी जमा इसी बातां को। तो इसनै बेरा मन्नै इसे मजाक पसंद कोनी, फिर क्यां तै करां माँ? तन्नै तो किम्मे पसंद कोनी। तन्नै सही कहा, मन्नै तो तू भी पसंद कोनी। अरे ले, रुपये दूं मैं, चल्या जा। नहीं पसंद तो तेरी याद करा और ठावे कर लिकड़ जड़ दे। क्यों सारी हाण कह्या करै इसनै? देख, मेरे ती कहोगी तो मैं डबल सुणाऊंगा, देख, सीधी बात है। इस बात में कोई रोल नहीं। अरे तेरी साली आवै, तेरै खुशी है कोनी? हाँ तो फिर साली आ जाएगी यार, मेरा काम क्यों खुंडवाओ तम? काम 2 मिनट पाछै कर लिए, किम्मे कोनी बिजली पड़ै नै। मेरी बात सुण ले, 2-2 मिनट का करके टेम लिकड़ै हो। अरे आगे शिखर दोपहर का टेम, 10 बजे पाछै काम करणा जी नहीं करता माणस का। फिर एक दिन लेट हो जाएगा। पीसे लेगी ना, के ल्यावै था, खाद ल्यावै था, बीज लिया। बीज ल्याणा बाड़ी का। ले जा रुपये। ऊपर नै बुधाई जे तो भी उठा ना नुई। सुणै है के? क्यां में बड़ रही है? बेरा नी, सुन्ना हारा दिखै है ना, तो भीतर बड़ के बैठगी। अरे तूफान सो इतने डांगरां नै, ये तुड़वाण लाग रे सुन्ने डांगर, देख कौन सो करा मैं, हैं? हे भगवान, दाम खड़े सैं, क्यों रहा सै इनका? अरे इब काट रंग और बढ़ रहा था। फिर के बात होगी, तम आगे तो काट दिया ना। अरे मैं नहीं आऊंगा तो। के हम संभालां ए कोनी के? तो संभालो तो कुकर बड़ गया फिर। ध्यान करया करो किमे, एक दिन गाम के चल्या जा, सारा सुन्ना पाळा छोड़ द्यो, तन्नै बेरा है डांगरां हांडण लाग रह्या। बेरा सै मन्नै, अर रोज रुखाळी हम ही करां। लायक लिया बेरा, रोज रुखाळी हम ही करां हां। तो 2 मिनट भीतर चली गई थी, रोटी खाई सै, इतनी देर में बिजली पड़ गई। ओ तेरी का, भूखी मर गई तो जमा ए। फिर रोटी आड़ै बैठ के खा ले, बड़े स्याणे तो आड़ै बैठे वैसे खा लो, क्या सै? अच्छी बात करो तम भी, इब गाल में बैठ के रोटी खाऊं के मैं? एक बात बताइयो, कौन बड़ा चौतरा है? ये न्यू बनवा है, सो बैठ जावां, या गाल सै? चौतरा तो मन्नै भी दिखै है, फिर गाल भी सै आड़ै, कोई छोटा बड्डा टिपै तो के कहेगा? हाँ, न्यू कहेंगे, अक देख, तो उनकी बहू गाल में रोटी खावै, को चाची ताई कहनी आता आवै कोनी ना, तो सबकी बढ़िया लागै है ना। इब तो आवे बड्डे स्याणे हो गए, आबे गाल में बैठण के रह गए। अर स्याणी डांगरां का ख्याल कर दिया कर, सुन्ना डांगरां हांडै है, तुड़वा देंगे ना तो समझ में कोनी आओगी। अर या झोटी तो ब्याहण घाट आ रही है, इसनै भी देखा कर। ठीक सै, देखूं तो सूं। हाँ। फिर भी थम तो मेरे सिर पर नहीं। हाँ, रो, प्रदीप कड़ै है? प्रदीप तो उड़ै बीज ल्याण गया सै। बीज ल्याण? और? हाँ, सच्चे बाड़ी बोणी थी, मेरे तो ध्यान में करे। वो छोरा है ठीक थारा तो, काम सिर लाग्या रहे, अर तम काम का ध्यान कोनी दो ना। काम सिर लाग्या रहे। और के? बहू उसनै काम उठावै थी तो उसके सिर पर चढ़ रहा था वो। बहू? और के? बहू के काम बतावै थी? उसकी बेबे आवै है प्रदीप की साली, our new बोली जाके ले आइए। न्यू बोला मन्नै इतना टाइम कोनी बोझ ढोण का। तो ठीक है था फिर, वो अपणा काम करे के न्यू रिश्तेदारियां गेल गेल हांडैगा। और के हो गया, अड्डा पर तो आ जाएगी पाए। जिसा बाप सै ना उसा ए बेटा, तो फिर सही सै। तो गाभरू बालक सै, के बिगड़ा है? को बुड्ढी थोड़ा ही सै, अगर बडेरी सै। फिर 2 मिनट लागर बिठा के ल्यांदी आनी, बाइक पै तावली आ जा। अच्छा, क्यों घणी मेर नहीं आवै सै? बालक सै। किमे बात, अबे बालक सै जब तो को पाए आ जावै, किमे आट कोन लाग्या करे। अरे मेरी बात सुन, दो गोबर कर दिया, काटेगी। दिखा सै मन्नै। दिखा तो जाएगी, जा फिर, दिखा तो खड़ी खड़ी देखण लाग रही है। की बात ऊपर आड़ दे। ऊपर क्या है तरान दूं? देखे, वो गई आ रही है, फावड़ आड़े है, के करेगी उड़ै? ए, क्यों? भगवान, भूल गई थी। भूल गई? मैं जाने उड़े धरया होगा। लायक ली भूल। टाल के फटाफट आ, चाय घूंट बनाइए। आऊं सूं। अरे राम। ये दोपहर में आज क्यों आली बैठी है, क्या करेगी? बाबू गुड़ लाया था, आवटी बनानी है। आवटी बनानी तो फिर टेक they घाल की। तो आँच तो बाली है पहला, कि बिना आँच बाले लिकड़ा लिकड़ा पे धर दूं इन्ने? तो ये सांझ बतेरी पड़ी है। साथ के साथ काम हो जाए तो उस बरगी और थोड़ी ना हो। छोड़, तू बाड़े ना जा, चाय बना के ले आ। चाय तो मैं बना दूंगी। सुनो ना। हाँ। मेरा जी करे घर ना जाण ना। घर ना जाण ना जी करे है? न्यू एकदम के जी में आगी? क्यों, कितने दिन हो गए? अरे इब तो लामणी आला काम भी निपट गया, दो चार दिन जा आऊंगी। काम तो लिया, लेकिन बिना बुलाए कौन जाया करे? के तेरा भाई लेण आवे जब जा। क्यों, तुम छोड़ ही हो, इसमें बुलाने वाली कौन सी बात है? मैं न्यू क्यूकर छोड़ आऊं, अगला को फोन नहीं, को बात नहीं। तो वो मैं बात कर लूंगी ना, ये मेरा जी करे मिलण का। तो फिर मैं क्या कर सकूं? मेरे ओड़ तो बेशक जा, लेकिन मैं तो इतना कहूंगा, बिना बुलाए कोन जाया करे। तो माँ तो फोन करके पूछ लूंगी मैं कि आ जाओ, मेरा जी करे। पूछ क्यों लेगी? क्यों, तेरा भाई कोन कर सकता फोन? भाई ने टाइम कोनी रहता, आधी हाण वो खेत में रहे है और आधी हाण बाहर ने रहे है। वो फोन ठावे ना ठावे, सौ बात है। सौ बात है, बात यह है, मैं न्यू कहा करूं, अगर बिना बुलाए जाना तो इज्जत कम होया करे। तो मैं तो साल 6 महीना में एक बार जाऊं, न्यू थोड़ी ना कि डेली डेली जाके उठे बैठी रहूं। मेरे ओड़ तो चली जाइए, मेरा तो कोई आंट कोनी, ठीक से। थमे कहो कि थम बिना बुलाए जाओ, इज्जत घाट होगी तेरी। तो मैं तो यह बात ठीक कहूं, इसमें क्या गलत है? ठीक से, थारी मान ली मन्ने तो, और मैं माँ तो फोन करके पूछ लूंगी। ना, ठीक। फोन करके कौन पूछ, क्या पूछेगी? मैं आ जाऊं, सुथरी लगे ये बात पूछ दी। तो ये न्यू पूछनी पड़ेगी। देख, मैं तो जा कोनी, तन्ने जाना तो बेशक जा। तो मन्ने छोड़ के भी ना आओ। मैं क्यों छोड़ के आऊंगा? जाना जी तेरा करे, चली जा। चाले करो थम भी। चाले के होती इसमें? चाले वाली बात होगी, न्यू तो कह सको कि मैं छोड़ आऊंगा, बस स्टैंड छोड़ आऊंगा। थम तो किसी बात ना करते, दोनों बात कह भी गए, दोनों हम टाल भी गए। ठीक से, बस में बैठाऊंगा, रोला ना करे, जा चाय बना लिया और पछे चढ़ा दिया आवटी ने। बनाऊं चा, 24 घंटे छो में ना रहा करो, प्यार ते बतला लिया करो। बातें से करी जा, मतलब के जी में आई है। भाभी, खुशी आगी? हाँ, नमस्ते, ठीक हो? हाँ, नमस्ते, ठीक सूं। और ठीक ठाक से ना? उरे ना खड़े हो जाओ ना, सरको। पट्टे ही है। तो थम भी इसके नीचे खड़े होया हो। आए, बताई भी कोनी तन्ने तो आण ते पहला। मन्ने माँ धोरे फोन करया था, माँ का फोन उठाया कोनी। अच्छा, माँ ने भी कोई जिक्र ना करया मेरे आगे तो। इस बात ने तो छोड़ो, न्यू बताओ थम ठीक हो के? एक कति मौज में सां तो। चलो बढ़िया। ले, देख, आ गई मेरी बेबे। आराम तै गेरेगा इसने। नमस्ते बेबे। नमस्ते, ठीक से ना? हाँ। ठीक ठाक तो ले आया होगा ना? ना, ठीक ले आया है। ठीक ना यार, मन्ने यार बाहरे परे बजा रखी थी, बळद बग्गी में जोड़ रखी थी। अरे भाई। हाँ। मैं भी अड्डा पे तै आई हूँ, मन्ने तेरे धोरे फोन करया, जब तो तन्ने फोन ठाया कोनी। फोन मेरा साइलेंट था, मैं बीज ल्याण जा रहा था, फिर जब बस में तै उतरण लगी, मन्ने पहचान ली। फिर वहाँ बैठ ली। हाँ, फोन में भी दिक्कत हो रही से, वो कोनी, कदे तो वो घंटी खुल जा से, कदे बंद हो जा से। तो 100, 1000, 2000 रुपये लगा के फोन में ठीक करवा लो। हाँ, खर्चा का लोड से। यू खाली बैग ली, तू केले काले को ली? क्यों, केले उरे ते मंगा दूंगी, ठीक है? फिर लेने थे ना खुशी, तो मैं आ गई। उरे ते मंगवा दूंगी ना, अड्डा पे इसे बढ़िया केले कोनी आ रहे थे। और बता, बाजार आ बढ़िया मत ले आंदी तू। हाँ, बस आला मेरा किमें लागता था। के बात है, बाण बाण मिला भी कोनी हम इस तरह। घूमा बेबे, आप बाद में बतला लेंगे, एक बारी बोलना है किमें। फिर के बोलना? हाँ, मेरी बाण की याद आ रही थी, कई दिन हो गए थे मन्ने। हाँ, कोई बात कोनी, तेरी बाण तो झाड़ पे छोड़े, खूब बात कर तू। आज चलेंगे, चल आजा। सालियां छोड़ के बाण पे भी ध्यान दे ले भाई। मेरा तो ध्यान किसे कानी कोनी, मेरा ध्यान तो देख इन गुड्डा कानी है, बाड़ी बोनी दिखण लाग रही है। बीज ल्याण गया था मैं तो भी कोनी पाया। तो एक आधे दिन फोन करके पूछ तो लिया कर, क्या हाल है, के ना। बेबे, यो घर क्यां ती दे रखा मैं सारा ही। बाबू भी कर ले फोन फान तो, अरे इसी दे रखा फोन, यही बात कर सके है। ठीक है, कोई सा ना करया करो। खुशी। माँ राम राम। राम राम बेटा, तू कोई आ गई? माँ, मैं ना आती ना तो ही ठीक था। के बात होगी? इसी बात क्यां तै करे तू? आते चाह ना पानी, वा तो अपनी बेबे ने लेके भीतर न बड़ गई। मैं उरे बैठ गई और भाई परे न चला गया। ए बावली बेटी, तेरा के घर कोनी, तू भी भीतर चली जाती। और के बात होगी, आपकी बेबे ने लेके चली गई तो? माँ, जब बोलण बतलाण ने कोई है ही कोनी, तो जाके भीतर मैं के करूँ? तेरी भाभी से वा, ठीक से, कि उसकी बेबे भी कई दिन में आई से। तो बेबे कई दिन में आई रही सी, रोज रोज मैं भी ना आती। मैं भी साल 6 महीना में आऊँ। कोई बात ना लाडो, बुरा ना माने इस बात का, बोलण बतलाण नहीं कोन्या, हम रहे, तेरा भाई है घर में। माँ, तू तो बाहर ना जा रही थी, मैं तेरी तो कह ना रही, बात तो भाभी की और भाई की है। किमे बात ना, बुरा ना मान्या करे इन बातां। माँ, छो तो उठे। छो वाली बात कोनी है, म्हारा के है, हम तो थोड़े दिन के सां, के बेरा कै साल जीवां, पीहर तो भाई भावजां का होया करे सै। माँ, होया तो करे, मैं या बात समझूं, पर वे इस बात नै ना समझते। कोई ना बेटी, तू क्यों चिंता करे, मैं बैठी री। ल्या, मेरी बेटी खातर चाय बना दियो। अक भूख लाग रही है, रोटी खाओगी? ना, मन्ने तो को भूख लाग रही। क्यों? कोन लाग रही, बात खत्म। बात खत्म कोन करया करे बेटा, बावली सै तू भी। के बावली होती माँ, एक बात बता, मन्ने भाई तो फोन करया, भाई ने फोन ठा के जवाब ना दिया, जब तो वो साली ने लेने चला गया। अड्डा पे तो मैं भी आई होंगी, के उसके पा लांडे होते, वा नहीं आ सकै थी। वे तो बाइक पै आवे, मैं पैदल पैदल घिसड़े जाऊं। कोई बात नहीं बेटी, इन बातां का गिला ना मान्या करे घणा। गिला इन्ने बातां की हो माँ? छोटी छोटी बातां ने घणी कोनी बढ़ाया करे। अच्छा चल, इस बात ने छोड़ो, कोई सा दिन फोन कर कर न्यू पूछी बेबे के ज्ञान है, तू ठीक है, के जीवे है, के मरे, पूछी कोई सा दिन? तने बेरा प्रदीप ने कोई टेम तो लागे कोनी, खेत में ही खड़्या रह सै वो। आराम रहे, तेरा बाबू करे फोन, मैं करे बात करने लाग रही, और के चाहिए तने? अरे रहने दे माँ, भाई का न्यारा ही फर्क हो है। थम तो बात कर लो, थारी तो दिक्कत कोनी, मैं थारी तो किमे कहती है कोनी। बेटी, इबे तो हम बैठे हैं, फिर सारी जिम्मेवारी उनने ही निभाणी सै। माँ, वो तो दिखने लाग रहा है, किसी की जिम्मेवारी निभाऊंगी। निभा राखी जिम्मेवारी, तेरे तै बड्डा सै, सोच समझ के बोल्या कर। बड्डा है ना माँ, तो सिर पुचकारण का भी हक बना है। ये भूल गया होगा, तू तो एक के बात ना पकड़ के बैठ गई खुशी। तो कोई दिन मन्ने भूल जाएगा, बात खत्म। इब तू न्यू बता, मिलण आई सै, हैं? अक लड़न आई सै मेरे ते भी? माँ, आई तो मिलण ही थी। देख, चल फिर तने चाय पानी पियाऊंगी, शांत हो जा। चाय बना दे, मेरे सिर में दर्द हो रहा, पहले मैं जाकर लेटूं। चल तो। ए भगवान, इस बैग ने भी अड़े ही छोड़ गई। ए, बेरा नी छोरी का तो के दिमाग में बड़ गया आज। कितनी देर हो गई, आई नहीं ताई। आ गई। क्या है, कितनी वार लगा दी? के कहूँ? ले, चाय बना ले। चाय बना ले। उनने दिया ही खुशी है अपने। आप बना के पी लेंगे, उनकी चिंता तू ना करे, तू अपनी बता। अपनी के बताऊं, खाली चाह चली है, नमकीन बिस्कुट के मिल आई है ना। नमकीन की कही सै तेरा जीजा ती, वो जागा ही ल्या देगा। चाय पी लें जब नमकीन खुआओगी। पाछे फेर बना दूंगी चाय, चिंता क्या तो कर रही सै? ये जीजा भी बदल्या इसा है। के बदला था इसका अड्डा माथा आला का? तू बता, माँ ठीक सै ना? हाँ। और भाई? सारे राजी खुशी हैं, ठीक ठाक। और तेरी पढ़ाई किसी चल रही है? मेरी पढ़ाई सही चल रही है, इब आगे एडमिशन लूंगी। अच्छा, कॉलेज में डेली जाया करती, किस तरह जाया करती? हाँ, डेली जाया करती। ठीक सै। हाँ। और माँ का काम भी करवाया कर बेबे, 24 घंटे ना कॉलेज कॉलेज में ना पड़ी रहा कर। करवाया करूँ, इब मैं को दिन रेस्ट लेण आ रही हूँ तेरे धोरे। सही है, महीना 2 महीना डट जा, मेरा भी जी लाग जाएगा तेरे सारे। यार, एकली काम में इतने दिन ना डटूं। क्या था ये? ना फिर माँ का जी ना लागे। माँ का लाग जाएगा, भाभी रही, के एकली थोड़ी सै। नहीं, फिर भी फर्क सै, ब्याही जाएंगे जब तो अलग बात सै। इतने दिन ना डटूं। इब कुंवारी सै ना, जब डट जाएगी, ब्याह पीछे कोई कोन छोड़े ना, तो अगले छोड़े, और तने भी आंदी आनी। वा तो बेबे थारे हाथ में बात है, तमने ही टोहणा है, तम किसा टोहोगे। ए बेबे, जिसा मेरे कर्मा में बाटा रहा ना, उस तै तो 100 गुणा बढ़िया टोहूंगी। बेरा ना कड़े तक गंजा ठा गया मेरे। हाँ बेबे, वो एक बात तो सै, करवा चौथ आला दिन तने चांद की बाट तो ना देखनी पड़ती। कती कोन देखनी पड़े। एक सिर पर तेल ला कर बैटरी मार दे, आधा पड़ोस के चांद के दर्शन हो जाए। तो मैं के उस असली चांद की बाट देख्या करूँ? इसे का यो माथा देख कर अपने खोल लिया खोल ले बरत, और पड़ोसियां ने भी इकट्ठी कर ले। कल तो आ भी गई थी एक लुगाई। हाँ। बोली, "एक चांद यो रहा यार, बता उस चांद की क्या था, बाट देख के भूखी मरूं मैं, इसे ने देख के व्रत खोल ली, मेरे खोल लिया।" पड़ोस में ब्याह लिए तो मैं भी क्यों भूखी मरूं? ना यार, गांव में के धरया है? ना फिर पड़ोस के गांव में ब्याह लिए। गाम गुम में कोनी ब्याह करया, किते शहर में देखांगे, इतनी पढ़ लिख रही, बता। ठीक के बेरा काल नौकरी लाग के कामयाब हो जाए, के गोबरे गेरी जागी। ठीक सै, तो तू वीडियो कॉल पे देखा। ए छोड़ी, तू इतने मजाक भी ना करे, अपनी बता। किते सुन लेगा ना तो सर पर चढ़ जाएगा। वो नमकीन ले आया होगा ना, उसने बगा देगा। मन्ने तो लगता नहीं वो ले आया होगा। ओए माथे का। ना, नू तो चला जाएगा। कहीं पीछे तो ले दे सै चीज, नाटै कोनी। ले देगा। बस नू ऐसे कह दी भाई। फिर ये चाय बनाई, इतना ठंडा मंगवा लेती। ठंडा लेने में भी टाइम लागै सै, तने बेरा सै अड्डा कितनी दूर सै। फिर मखा इतने क्या करूँ, बेचारी भूखी तिसाई मारी तू। ना, ठीक सै वा तो। और तेरी सासू ससुरी ठीक ठाक रहंदी होंगी? हाँ, ठीक रह सै। दम रात तो दुखी तो नहीं करती होंगी? ये मन्ने दुखी कर दे, इतनी हिम्मत सै? ना, न्यू तो मन्ने अपनी बेबे पर भरोसा है। बस तो फिर। हम कौन, मतलब, मेरी बेबे कौन मन्ने दुखी कर दे, मेरी बेबे दुखी नहीं हो सकती। और? है ना? अच्छा, वो के कहा करे के वो उसका के नाम सै, चाचा वाले छोरे का? हाँ। खुशी, ए खुशी, ओह, खुशी। हाँ बाबू। अरे बेटी। हाय राम रे। राजी सै तू? मैं राजी हो रही, मेरे के हो रहा है? के हो रहा है? ए मेरी बेटी, मन्ने न्यू बेरा बेटा खुशी आ रही है। मैं तो जिद्दे तासां पर तै उठ के घर आया सूं। अर तू किमे नाराज सी लागे, के बात सै? इब तो आगे आगे तो मैं आणा भी बंद करूंगी। बेटी, न्यू क्यां तै बोल रही, आणा बंद करूं, के बात है? तो सही बोलूं, जब आया की इंसान की बेइज्जती होण लाग रही है, तो आण में किमे फायदा कोनी। बेइज्जती? हाँ, मान सम्मान कोनी करता कोई, चाह पाणी कोई पूछता ही कोनी। ए बावली बेटी, तू क्या एकदम आवे, तेरी माँ की आदत इसी है। काम में लाग रही, कोई ध्यान रहा होगा। बाबू, मैं माँ की बात कोनी करती, भाभी की बात करूँ और भाई की बात करूँ। देख बेटी, मेरी बात सुन ले, मैं दोनों खिलाफ की बात नहीं सुनूंगा। सारा घर का काम करे और बहू बहुत अच्छी सै। हाँ बाबू, या बात तो मन्ने दिखे ही थी कि बेटी क्यों दिखेगी, बहू की मेर लेण लाग रहे थम। ना मेरी बेटी, अरे एक बात और है, बहू मधु जो है ना, मन्ने तो इसी सी तू लागे ना, इसी मधु लागे है। ना बाबू, फर्क कर गया। फर्क कर गया? और जब बेटी की तू माने ना रहा और बहू की बिना माने सुने उनकी सलाह लेण लाग रहा तू। हाय बेटी, मन्ने तो इसा किमे भी कोनी लागदा, तन्ने क्यूकर लाग गया? मन्ने तो लागेगा। एक बात बता बाबू, तू एक आधे दिन मेरे को फोन तो करके पूछ ले कि बेटी जीवे है कि तू मरा है कि तू ठीक है, कि तेरा काम किसा चल रहा है, पूछता होगा। हाँ। भाई ने 6-6 महीने हो जा फोन करे, और फोन मैं खुद करूँ ना तो ठावे कोनी, मैं भाभी कने करूँ। ए मेरी लाडो, तू खामखा बुरा माने। तेरे एक भाई का डांटना, और इसमें कितना काम हो जाए, डांगर का ना, ढोर का ना, खेत का ना, क्यार का, और मैं तो बूढ़ा हो जाऊं बेटी, मैं के सहारा लाऊं इसका? तो बाबू, ठाली तो मैं भी ना बैठती उठे, मन्ने भी सौ काम रहे, फिर भी मैं टेम काढ़ के भाई कने फोन तो करूँ हूँ। तो फिर अच्छी बात। याद भी ना करे। ए बेटी, अच्छी बात सै, तेरे भाई ने टेम नहीं तो तू बात कर ले। वो स्याणे माणस कह्या करे के बाहण भाई में फर्क नहीं, मर्याद एक सी हो सै। बाहण भाई में कोई फर्क नहीं होता। चाहे बाहण फोन करे सै। फर्क हो लिया बाबू। अरे बेटी, तू बालक सै, तू समझदी कोनी इन बातां ने। ये छोटी छोटी बात मन में दूरी दे करे है। बाबू, थमने जब मैं ब्याह दी तो मैं बालक ना रही, इस बात ने थम मानो। और जब उनने बेरा लाग गया ना कि जाई का मान सम्मान भी ना होया, तो मन्ने छो मारेंगे। पहला ही नाटे थे, तू बिना बुलाई जा है, बेइज्जती होगी, इज्जत नहीं बनेगी तेरी। वाह, होने लग रहा। बावली बेटी, पहली बात तो हम बैठे तेरी मार में, दूसरी बात मैं कह दूंगा कि प्रदीप ने किमे कहा कि मधु ने, न्यू बता मन्ने। कहा तो किमे कोनी दोनों ने। तो फिर? राजी हो जाएगी, देखेगी जब। मधु। हाँ माँ। के ले रही सै? ये मैंने पकौड़े बनाए रेखा खातर। हाय, इतने ही बनाए सै? हाँ, उस खातर बनाए हैं मन्ने तो। बेटा, खुशी भी आ रही है, उस खातर भी बना लेंदी। माँ, मन्ने के बेरा खुशी ने पकौड़े पसंद है, के पसंद है, के नहीं है, तो तू देख लिए ना, उस खातर तू बना दिए। ना बेटी, तेरी ननद कोनी वा, तू पूछ ले के पसंद सै। मेरे कोनी ध्यान रही माँ, बस रेखा इतने दिन में आई है ना, तो बस उस खुशी में उस खातर बना दिए। बेटी, खुशी भी घणे दिन में आई सै। तो के बात होगी, थम देख लो ना उसका नी, थम बना दो, थम माँ हो उसकी। बेटी, मैं माँ सूं ना तो तू भी भाभी लागे, और जे इस तरह करेगी तो रिश्ते में दरार आओगी। माँ, या तो इसी कोई बड़ी बात कोनी जिस तरह रिश्ते में दरार आवे, और जिसका मन भावे वा चीज बना के खा लो। ये मेरी बेबे ने कही कि मन्ने पकौड़े खाने हैं, तो मन्ने उस खातर बना दिए। और जब खुशी मेरे तै किमे बनाने की कहेगी तो मैं नाटी थोड़ी है, बना दूंगी उस खातर भी। या बात तो मन्ने बेरा है। फिर बेटी, एक तो इब रेखा ने कही, जब पूछ लेंदी, उसका भी मन रह जांदा। माँ, क्यां तै छोटी सी बात ने राई का पाट बनाने लाग रही है। बेटी, ये छोटी छोटी बात है ना, ये बड़ी हो जाया करे घर में। ये बड्डी करना चाहोगी तो बड्डी होंगी माँ, ना तो इसी तो कोई बात कोनी या। ठीक सै बेटी, मैं तो को बड्डी करना चाहूँ। और जे इतनी रोओगी ना पकौड़े के बारे, तो मेरी बेबे का पेट में दर्द हो जाएगा बेचारी का, इसे पकौड़े खागी वा। ना बेटी, मैं क्यां खातर रोऊं थी, बालक सै, मेरे खातर तो इसी ए खुशी और इसी ए रेखा। इसी तेरे खातर रेखा हुंदी ना तो या बात कहवे ना माँ, तो तू नू कहवे, जा बेटी खुआ दे तू, ले मैं और किमे बना लूंगी, पर ना, जिद करनी है। ना बेटी, रहण दे, खुशी खातर मैं आपे बना दूंगी, ले जा तू। हाँ तो बना ले माँ। बेरा नी किसी बात करण लगी है मधु भी। बता, छोरी भी घणे दिन में आई, वा भी न्यू सोचे मेरी भाभी मेरे खातर किमे बनावे। कोई बात नहीं, ले मैं बना दूंगी ना, उसका मन में भी दुख होगा। हमरे बटन की कर दिया यो। के देखा जीजा फोन में? सारी हाण फोन में पड़्या रहेगा। वो तो फोन में है सब किमे, बाहर बता के है। घर में भी देख लिया करे, कोई आ रहा है, कोई जा रहा है, किमे कानी ध्यान कर लिया करे। बता के देखना, मैं सब कानी देखण लाग रहा हूँ। किते ना देखता। मेरे कानी तू देखे है। और मैं तो कई दिन की देखूं थी, मैं तो बूझूं भी थी, मैं कहा, के बात जीजा तो घर में ना बड़ता। घर ने की बात हूँ की है, ये भी थोड़ा सीजन सा चल रहा है। दाणे पाक्यां तै फारिग होए हां, तो इब आगे की खेती बोणी पड़ेगी। तेरे तो दिमाग में और जुबान पे खेती बाड़ी की बात चाल री सै। हाँ, तो और के मैं चप्पल बनाने का बिजनेस करूँ? काम तो मेरा जमींदारा। देख, उल्टी बात आऊंगी सारी हाण। मैं नू कहूँ, जै घर में साली आ जा ना, तो जीजा का लिकड़न का भी जी ना करे। अर तू घर में ना बड़दा। तेरे ती एक बात बताऊं मैं, मैं तेरी जड़ में ढूंगा का ढूंगा लगा के बैठ गया ना, तो ओड़ै खेत तो बह बह करेगा, उसमें जामै कोनी साटी भी फिर। अच्छा चल, छोड़ सारी बातां ने, तू न्यू कर, मन्ने शॉपिंग करवा ले। हाँ, या बात तेरी सही मानूं, मैं शॉपिंग करा ल्याऊंगा तने। फिर बाजार में के ल्याओगे, पी पा पो दिमाग खराब कर देंगे पूरा दिन। अपना खेत में चालिए, इतनी बड्डी बड्डी बाड़ी हो रही है, और घास हो रहा है, ठा के कसोला, उड़े शॉपिंग चालेगी अपनी। मैं बताऊं, गवार का गवार ए रहोगा, खेत तै, डोल्यां तै, घास तै बाहर लिकड़ के ना देखिए कदे। न्यू तो देख ले, बाहर की रंगीन जिंदगी देख्या कर तू, के कुछ चाल रहा है मार्केट में, के नी, क्यूकर किस तै के व्यवहार करना चाहिए। अच्छा, तन्ने के लेना है? मन्ने तू दवा ला, दो चार तो ये वेस्टर्न ड्रेस दवा लाइए, दो चार सूट दवा लाइए। कौन सा ड्रेस है? अरे जींस टॉप कहूँ हूँ। कि रहण दे ने, क्यों खामखा किसे ने मारा को बैठा हुआ नु छाती बांध रही है। कॉलेज में वे चालै हैं। हाँ, जा लिए कॉलेज में, कोई दिक्कत कोनी, इसे पे ना बहुत सुथरी लागे है तू मने। दवा के ल्याओगा कि नहीं? फाइनल बता। दवा ल्याऊंगा, 500-400 में काम चल जाएगा के? ना, 500-400 में ना चले, घणे नहीं कहंदे, तो कम तै कम 10 एक तो लेके ही चलिए। वो थारे भले हो जे, तो भात ए भरना पड़ेगा फिर एक किस्म का। साली का भात भरेगा? हाँ तो और तो बाहर तो तू गिन लत्ते, और के जीजा बाहर का बता। चल, तू किसा जीजा होया, साली के ऊपर तो जान दे दे लोग। हाँ, तेरा भला जो यू भी जान दे दे, तू जै न्यू कह दे नी बड़ के ऊपर चढ़ के ना, और मैं जा जीजा डांक, तो मैं जीजा ठोक दूं। और पर शॉपिंग नहीं करवा सकता? ना, शॉपिंग भी करा ल्याऊंगा, शॉपिंग की कोई बात ना है। न्यू तो मेरा दिल बहुत बड़ा, खर्चीला माणस हूँ मैं। रहण दो, तो बात तै बेरा पाटै किसा खर्चीला है। के बात होगी, मेरी थोड़ी बोली रड़क सै। कदे खाण का ले आया, अक ले साली आज तेरे खातर समोसे ले आया, खाण का आज पिज्जे ले आया, आज बर्गर ले आया, किमे ले आया? मेरी बात सुन ले, तले पड़िया में किमे कोन धरया, अपना घर ने घी की टंकी भरी पड़ी है। उसके तेरी माँ ताले ला रही है। ना, माँ क्यों ताले ला रही? ताला तो लिया मैं खुलवा दूं, बोल तन्ने के खाणा है? कहण की बात या है, मैं बाहर तै किमे कोन ल्याऊं, हाँ? बाहर मैं बताऊं तेरे ती बात, मैं न्यू चली जाए काम, अड़गम सड़गम को साफ नी, सफाई नी, और घर ना अपना पूरा बना ले तू, पकौड़े पकाड़े के बनाना है। मैं वो माणसां जिसी बात कर ले, गामड़ुआ जिसी ना करे। वा मेरी बेबे ठीक कर कह सै, तन्ने गाम में ना फूकण दूं। तेरी और शहर में किमे कोन धरया, शहरी पप्पू तो शहरी ए पप्पू रहेगा, और गाम में तो शुद्ध हवा। और किमे शुद्ध हवा कोनी, ये इसी इसी बात आऊंगी तो घास पाड़ ले, डोले पाड़ ले, घी खा ले, यो कोई मतलब सै? फिर एक बात आऊं के, जिद या कोरोना सी की बीमारी नहीं आई थी बीच में, शहर में तो लोग ऑक्सीजन भी ना पाई थी, और गाम वाले न्यू फिर आया करते, क्योंकि देसी हवा, देसी खाना। रहण दे, ये उल्टी बात मत ना करे, सीधी सीधी साफ बात है। तड़के चालेगा कि ना चाले? हाँ, चाल पड़ांगे, कोई बात नहीं, डन। चाल पड़ेगा? ठीक सै, मैं मेरी बेबे ने कह दूं और एक दो सूट उसका भी ला दे। ना, उसकी कोनी। उसका नहीं? ठीक सै, तो मन्ने देवा ले। हाँ, तू चल पड़ी। और ये समोसे ला दिए मेरे खातर, जलेबी और समोसे, कसूता जी कर रहा है। मरगी साली खटाई बिना। कोई बात नहीं, ले आऊंगा। ले आओगा ना? हाँ, फिर एक बात आऊं तेरे ती, ले के दे दूंगा, भीतर बड़ के खा के कसो जी को देड़े सारा माखी बन को इधर मेरा मारेंगे जूत करके। ना, किसे ते ना बताऊं, तू मेरे ती ल्या का ना, एकदम बता दिए, मैं आप खा लूंगी। चल भी तो। ठीक सै। जीभ तेरी चटोरी होंदी जा, मन्ने दिख गया ढंग। जीजा जाजा धोरै का चटोरी होया करे। अच्छा, चोखा हुआ है, म्हारे भी भाग जाएगी, इस तरह की साली आएगी, नहीं तो इस फूड बरगी होंदी नहीं, किसे काम की नहीं। बाबू। हाँ, खुशी। क्या करो हो? किमे नी बेटी, बैठा हूँ मैं तो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मैं जाऊंगी। हैं? ऐ के, मैं जाऊंगी, उनका फोन आ लिया। फोन आ लिया? हाँ। आए, फिर किमे तेरा किमे लत्ता चाल, किमे सूट साट तो ल्यावां बेटी। रहण दे बाबू, के जरूरी है? ना बेटी, न्यू कर। अरे प्रदीप है, प्रदीप है, तेरे भाई ने बुलाओ, बात कराए। के बात कर? और आ, अबे बेटा न्यू को आया, खुशी जान की कह है। हाँ। हैं के देखिए, मैं सूट साड़ी सोई ले आओ तो के तैयारी तो करोगे। हाँ तो बाबू, थमने बेरा, माँ ने बेरा, मन्ने के बेरा पता सूटां का। तो बेटा, तेरी माँ ने बूझ ले, बहू ने बूझ ले रे, बाजार में जाके ले आओ, किमे लेना जो। तो बाबू, मैंने कही थी किमे जरूरी कोनी। मन्ने तो देख बाबू, टेम कोनी बाजार में जाण का, और चले जाओ तम सारे। न्यू कोनी बोल्या करे, जमाई गया न्यू कोनी, के बोलूं, के ना बोलता। बाबू, मैं तो ठीक बोलण लाग रहा हूँ। सो तो खेत आला संभलवा ल्यो, और नहीं रिश्तेदारियां की लिया दी संभलवा ल्यो। प्रदीप, बेटा, सारे काम करने पड़या करे। न्यू कोनी ने खेती खेती सर जाएगा, रिश्तेदारी भी संभालनी पड़ेगी। अरे, या छोरी आई है ना, इसका भी आदर मान करना पड़ेगा। न्यू काम कोनी चाले। देख, मेरी बात सुन ले, ना तो मैं आदर मान की न्यू कहंदा कि इसका मान सम्मान ना करो, इस खातर सूट ना ल्याओ। तो माँ बैठी है बे बाबू, तू बैठ्या है, मतलब मेरे जी का सूट लेणे की, बता, सूटां आला, लुगाई आला, जनाना काम का मन्ने के बेरा। अरे फिर तेरी माँ पसंद कर लेगी, कब वो कर ले, जाओ तो तू बाजार में तो। ना कुंटे मनो काम बतेरे बाबू, यो काम थोड़ी है। मैं थारे तै नाटी थी कि ना कहूं, थारे भी कहे बिना जगना पड़े। ए बावली बेटी, इसमें दिमाग ऐसा है, फिर यो नाट्या तो कोनी, यो बाबू थाम लियाओ जाके, कोई ना, मैं तेरी माँ लियाऊं जाके, और नहीं तेरी माँ ने तन्ने भेज दूंगा, रुपये दे दूंगा, ले। मन्ने इसे सूट ना चाहिए। किसे सूट कोनी चाहिए तन्ने? सारे बांगे बांगे क्यों चालो? न्यू ना छोरा बांगा हो गया, न्यू ना तू उल्टी बोलना छोरी। न्यू कुकर काम चला है? उल्टी के बोल दिया? और के बोला, मन्ने सूट कोनी चाहिए, के बात है? के करूंगी? तुम खुद बताओ। थोड़ा हमारी बेइज्जती करवाओगी कि तू? बाबू, मैं जाए के दिखाओगी बेटा? तेरी पड़ोसन और पड़ोसन भी होंगी, दुरानी जेठानी भी होंगी को। सागी है कोनी तेरा सासू, और तो कुणबा सै। फिर जाके उड़ के दिखाओगी के रीता पल्ला आएगी जिसी गई दूसरी है। तो फिर इज्जत सै म्हारी। हाँ, थारी इज्जत, मेरी इज्जत कुछ कोनी। तो फिर तेरी इज्जत म्हारा गैल होगी। कम से कम एक जना समझ जा, वो नहीं समझ, तू समझ जा, वो काम कर, रोला काम कर लाए रे, लेके क्या तो गुण जागी। सारी बात मैं ही समझू के? आया उस दिन का धोरे भी कोनी बैठा, नू भी ना पूछी, तू ठीक है के? इतनी अकल कोनी इसने। हाँ। इतनी अकल हो तो के बाप सै के, बावली बेटी। ये पागल है, ये 4 किल्ले ना कम, उसमें तो कमाण लाग रहे हो, इसकी बुद्धि भ्रष्ट हो जा, मैं तो बोलते हैं। कोई बात कोनी, सारी बातें ध्यान में कोनी लिया करें। अरे फिर मैं जी हूँ, माफ कर लूंगा। बाबू, मैं तो एक एक बात चुभ रही है सही, ठीक है? खुशी बेटी, मैं ठीक को हूँ, इन बातां ने ना सोचा कर घणी। अगर घर में के हो रहा है, के ना हो रहा है, ठीक सै? तो आंख बंद करके बैठ जाओ कि मन्ने दिखा ही ना आगा कि फिर के हो है, के ना। बावली बेटी, मैं, मेरी बात सुन, ठीक बैठ्या हूँ और ठीक समझाण ला रहा हूँ। मैं टिंगर की मैं कह दूंगा, बराबर का हो रहा हूँ, डर और लागे है। अखाम का क्यों बाबू, मेरी वजह से क्यों खुंड बजाओ था? हाँ, तो खुंड कोनी बजांदा मैं। जाओ, अकड़ा तेरी माँ ने बोलती है। बोल लो। वो काम का। और तो या छोरी कह तो ठीक है, या के गलत कह बेचारी। देख ली बेबे, जीजा तो नाट गया था, अर यो मौसा तो दबा होगा। तू चिंता ना करे, इसके तो मैं इसे थान पड़वाऊंगी। चिंता इसी है, इसके पांच सूट आऊं तो मेरे 10 आने चाहिए। ये तू कल ही किस बात की मान रही है? और इसके 10 आओगे, इसके पांच आओगे, मैं तेरे है ना डबल ट्रिपल इसे मंगवाऊंगी। हाँ, और इसका 500 का आओ ना तो मेरा 1000 का आना चाहिए। तू है ना सारी टेंशन छोड़ दे, सबकी मेहनत तेरी बेबे की मुट्ठी में है। बस मन्ने तो यही उम्मीद थी, ना तो देख ले ना क्यूकर कहण लाग रहे हैं। इनका कहण तो के है? वो होगा जो मैं चाहूंगी। ना, मेरे जीजा तो कहो था, अब तन्ने दबा ल्याऊंगा। बस तो फिर दबा ल्याऊंगा, तेरे जीजे ने कह दी, फिर क्या तो काली मान रही सै तू? ना, काली तो किमे कोनी मान। अरे इनके बोलण तो किमे ना होना, बोलण दे ना जो बोला सै। सुनी है ना तन्ने भी, के सुन ली, मैंने सारी सुन ली, मैंने सारा बेरा है इस घर में के चल रहा है, के नहीं चल रहा। एक बार भी न्यू कोनी कही रेखा के भी दबा लेगी। तन्ने किमे क्यों मानेंगे बेबे? रेखा उनकी के लागी? उनकी तो वा लागे है ना जामे होड़ी खुशी। बेबे, मैं उनकी किमे नी लागदी ना, तो वा खुशी भी तेरी किमे नी लागदी। अर बेबे हो रही है, जब तू देख लिया, मन्ने अपनी भाण मानना है ना, तो उसकी एक कत्तर भी नी ले जाण देणी आड़े ते। ए, तू क्यों चिंता कर रही है? मन्ने तेरे ती कह तो दी, तन्ने तेरी बेबे पे भरोसा कोनी के कती है? भरोसा है बेबे, जो उसती किमे दबा दिया ना। के, मैं उसने एक सुई है ना होया कर वा, ओड़े एक सी, वा भी ना ले जाण दूं। हाँ, फिर तो ठीक सै, मैं ले जाऊंगी आड़े ते। बात ले, जब तीसरा दिन मुंह उठा के आ जाए, बता आड़े के के जड़ गड़ रही सै। हाँ। ले हर जब आ जाके मतलब तो है। फ्री का कमाया जा रहा है सबकी में। अक आओ भाई, तेरे पर लुटाना हमने यो। उसकी माँ ने फोन कर दिया होगा, रेखा आवे है, तू भी आ जा। हाँ, तो माँ धोरे फोन करया था, मेरे तो जिक्र भी कोनी करया उस माँ ने भी। बता तो कितनी लागै ना थी। अब तो तेरे ती बताने का था। बिल्कुल। आए, माँ बाप कद लग बैठे रहेंगे। सही बात तो है। भाभी भाभी तो होया करे। ओ, भाई भाभी तो होया करे बेबे। पर भाई वे ना मानते इस बात ने, वे तन के ना मानते। मन्ने तो इसे मान जाएंगे, उन्हें दिन मैं तारे दिखा दूंगी जब। उन्हें के बेरा है इस बात का। मैं फिर भी न्यू सोचूं, क्यों कलेश करना बिना बात घर में, जिस तरह चाल रहा चालण दे। चालण दे। पर इब कोनी गाड़ी चाले बेबे आगे ने। चालण क्यूकर चालेगी बेबे, उनने फर्क तो खुद कर दिया। आपे आप किसे किसे प्लान बनाने लाग रहे हैं। खुशी, तू रे क्यूकर खड़ी बेटा, के बात होगी? किमे ना, सिर में दर्द हो रहा है। फिर गोली ले ले बेटा। गोली तो मैं बाद में ले लूंगी, एक बात बताओ। ना तो थम मन्ने उरे तो जान दे रे, और उरे रह के करूं भी के मैं? क्यों, के बात होगी इसी? बात के ना हुई माँ, सारी बात थारे तो बतानी पड़ेंगी के? खुद में भी समझ होगी इतनी तो। ये समझू सूं मैं भी, फिर भी मैं तेरे बाबू ते बात करूंगी। बाबू तै के बात करोगे? बाबू थारा नाम ले दे, थम बाबू का नाम ले दो। बेटी, इसमें नाराज होण वाली कौन सी बात है? घर में छोटी मोटी बात तो होंदी रह सै। माँ, तन्ने छोटी मोटी बात लागे है, मेरे तै रूसण ढंग में कोई बोलता भी कोनी। कौन कोनी बोलदा? मैं बोलूं, तेरा बाबू बोले, प्रदीप बोलण लाग रहा। कद बोले? भाई तो बोलता ही कोनी। ये वो काम में बिचड़या रह सै, के बात होगी? तो इतना भी टाइम कोनी कि 2 मिनट अपनी भाण कने बैठ जाऊं। कोई बात नहीं, वो उसकी साली आ रही, थोड़ी घणी देर उस धोरै बैठ जा, टाइम लागे तो ना, खेत में ही रह, वो बुआरा होण लाग रहा, तन्ने बेरा ए सै। तो सारा ध्यान साली पे जाओगा के भाण किम्मे कोनी, भाण फिर मरी समझ ली थम इने। खुशी, किसी बात करे तू? सही बात करूं माँ। किम भी हो बोली जागी। किम्मे ना बोलती, मैं सही कहूँ, मैं परेशान हो ली थारा छेछर देख देख के। छेछर कोनी बेटा, घर में जिस तरह शांति बनी रहो ना, उस तरह रहना चाहिए। तो इस मारे मैं चुप हो जाऊं, मुंह का ताला लगा के धर दूं, जो होण लाग रहा है वो देखे जाऊं। इसमें किमी चुप होण वाली बात कोनी, मैं रही, तेरा बाबू रहा, बैठे सां इबे तेरे खातर। माँ, थम तन्ने तो के चाहिए है, लेके देंगे हम ही। माँ, रुपया तै सारी चीज खरीद लोगा थम। मन्ने बेरा है, रुपया तै सारी चीज कोनी आवे। फिर? फिर भी जो चाहिए ल्या के देवां हां, कोई बात नहीं, वो काम में थोड़ा सा बिचड़ रहा है। माँ, इतनी समझदार हो के थम बेवकूफी वाली बात ना करो। वो देखा तो बेटी, बात तो किमी कोनी, अर तन्ने देख लिया होगा, धोरै कै लिकड़गी, मुंह तै भी कोनी बोली। माँ, इसमें गलती उसकी कोनी, के तो थारी है कि थारे छोरे की है। के गलती इसमें छोरे की? मेहमान घर में आया जाया करे सै, फिर न्यू थोड़ी होया करे है, उसे की चालण लाग जाए। तो उसकी की किसकी चाले है, न्यू बताइए मन्ने। भाभी की चाले हो चाहे ना किसे की भी, ना तेरी हिम्मत उसके आगे बोलण की, ना भाई की हिम्मत। उसके धोरै रोटी खाणी है हमने, इतना तो तन्ने बेरा है। और घर में है ना लड़ाई अच्छी कोनी हो सारी हाण की। तो मैं थारे घर में खुंड ना बजवाती ना, किस इस बात तू कह सके है ना? क्या कोई इस बात कहण में भी थारा जोर पड़ेगा? तेरा बाबू बैठा कहण ने, वो कह देगा। ठीक है। प्रदीप तै बात कर लूंगी मैं। माँ, मैं तो आगे तो आऊं कोनी, थम किसे तै बात करियो चाहे ना करियो। क्यों कोनी आवे? मन्ने ना, तू रीजन बता दे, तू इस रीजन तै घर में आ जाइए। हद होगी भाई तेरे पर। अगला तू इन छोटी छोटी बातां ने दिल पर लगा ले ना, जिद्दे तो इसी हो रही सै। छोटी छोटी बात दिल पर लागे है, ठीक? अगला के मैं फालतू कोनी जो मन्ने बार बार बेइज्जती करवाया जाएगा मेरी। के बेइज्जती हो? पीहर में कोई बेइज्जती कोनी होया करे, अपने घर की बात है। घर की बात की, पड़ोसी तै बेरा उनने, घर की होगी भी। कोई बात नहीं, तेरा बाबू आ जाएगा, मैं बात कर लूंगी। थम बात फिर जो भी फैसला होगा ना, उसके बाद में कहिए किमे। थम बात करे जाओ, मैं तम किमे मत कहो बस। ठीक सै, बैठ जा तू। तो छोरी भी किमे ना समझती, न्यू ना बेरा, घर में थोड़ा फालतू बोलती है ना, लड़ाई बांच जाएगी बेकाम की। लिकड़ें बाहर, तैयार हो लियो तो। प्रदीप है भाई, खुशी ने छोड़ के आणी सै। हाँ माँ, माड़े सवारी ढोण में लाग रहा हूँ के? हैं? एक ने तार के आओ, दूसरी ने फिर बैठा लियो। टेम्पू दुआ दो एक मन्ने, मारी जाऊंगा चक्कर। छोड़ इसने, वार हो जाएगी, ले पकड़ बैग। हाँ, दे बैग। सारा सामान ले लिया कि नहीं लिया? सारा ले लिया, कती जो तुमने दिवाया था। अच्छा। और ध्यान तै लेके जाइए। ध्यान तै ले जाऊं और मैं क्या करूंगा? बढ़िया गाँव छोड़े होगा, कितना चिंता करे। एक लोटा पानी का और दे दो और गेर आऊंगा, टायर सीले चलेंगे उड़े तक। चलो, चलो, फिर मन्ने वार हो जाएगी। ठीक है बेबे। ठीक सै, ध्यान तै जाइए, हैं? और पूछे पीछे फोन कर दिए मेरे धोरै। देखिए माँ, कितनी राजी होकर गई सै, मैं तो फिर बुलाऊंगी मेरी बेबे ने। ठीक है मधु, तेरा ही राज है, कद्दे बुला चला अपनी बेबे ने। माँ, तू न्यू के तै कहण लाग रही है? अर रही बात खुशी की, आज और डट जाएगी, काल चली जाएगी। और उस तरह भी वा के बुलाई थी, आपे आई थी। फिर ना बुलाओ तो पीहर कोनी उसका, आपे कोनी आ सके वा। मेरा वो मतलब कोनी। तो के मतलब तेरा मधु? ए माँ, ठीक सै, तन्ने जो समझणा तू समझ ले। आज ताई तो तू कदे ना बोली ना। दवा आएगी। हाँ। मैं हो ली तैयार, भाई कित है? गया वो तो उसने रेखा ने छोड़न। भाभी, मन्ने भी जाना था, तो हम दोनों साथ में निकल जाता। साथ में कुकर बैठो और उस बाइक पे, दो दो कुकर बिठाओ और पाछे। कोई बात नहीं लाडो, तन्ने मैं बिठा आऊंगी बेटा अड्डे। और जा छोड़ आओ, न्यू है हांडो फिरोगी तो यो गात भी ठीक रहेगा। ना, मैं खुद चली जाऊंगी। वा तेरी मर्जी सै। खुशी, ये छोरी ने छोड़ के आऊं एक बार, पानी की बोतल दे। चंद्रपाल, हाँ। तम्बाकू बेचा आ गए हो? तम्बाकू बेचा है क्या, घर खातर सै। ये देख, इसमें घास कितना हो गया। घास यो पाड़ूं था मैं तो। न्यू घोड़ा फिर घणा ही बो राख्या मेरे तन्ने तो। अरे घणा कोनी, यो मेरी बात सुन, काट के ना इसका दाब ला जाए ना, हाँ। ये थोड़ा हो जाएगा यो। थोड़ा फिर भी हूँ, तो इतना कितना पी लेगा तू? अरे मैं हुक्का बिना सरै ए कोनी मन्ने। हुक्का बिना सरै तो कोनी। फिर? फिर एक काम और कर दिए तू। वो मेरा ससुरा नहीं है। अच्छा। वो पिया करे है। अच्छा। थोड़ा पुचा जाए मेरे। हाँ, नू दे दूंगा मैं। हाँ, नू एक बात और है। बेचण ना तो सै कोनी भाई यार, रिश्तेदारी में कोई ले जाए ना, तो उस खातर ना कोनी। एक तो नू जिकरा चला आयो भाई, म्हारा घर का तमाखू सै। हाँ, हाँ। है ना? अरे एक बात तो है। और तेरा ससुरा भी राजी हो जाएगा। राजी हो जाएगा, हाँ, और शान मानेगा। वाह, बटेऊ ने तमाखू भेज्या। हाँ। हैं? सही बात। जागा जी, तेरी माँ ने भी चोखी करेगा। माँ ने मुन तो उन्हें वही 20 रुपये देने चाहिए। रहण दे। और भूखी नीत के 200 रुपये लिया हो सर, जाके 200 रुपये। एक बात, चाहे कितना, 200 रुपये तो ईब देण लागे अंदर वाला है। अच्छा। हाँ, पहले तो वही 10-20 तो रुपये। पहली मेरी बात सुन, कितनी महंगाई थी पवन, पहले रुपये थे कड़े, रुपया तो हाथी का पां था, ये रुपये तो ईब दिखण लग गए हैं। चंद्रपाल, या बात तो ठीक है भाई। आप मेला में जाया करते, घर के 20 पीसे, 10 पीसे, 15 पीसे ये दिया करते। और मेरी बात सुन पवन, देख, 15-20 पीसे में दाब के तो खा आंदे और बेर भी ले आंदे। बेर ले आंदे। गंडे ले आंदे। गंडे ले आंदे, ओके पपैये। हाँ, अरे पसिट्टी। एक बात सुन। अड़गोजा। अड़गोजा के, वो चीज इब सोचा है ना, तो एक सुपना हा लागे। और यार, वो टाइम सही थे वह। घणे बढ़िया टाइम थे वो। हाँ। देख, वो सेल सी आया करदी। हाँ, बेसन की, वो खाया करदे, किसी स्वाद लग्या करदी। और वो बर्फी आंदी बेसन बर्गी। हाँ, और ये बात सारे ये चाउमीन, बर्गर, सारा सेधन का। और पहले तो भाई देखे, नू जांदे को साधन की जरूरत नहीं, दब्बड़ दब्बड़ पां ही भाज लेंदे। जाया करदे पां ही, हर एक दूसरे पै आगे। और ये देख ले, छोरे है ना, डंग कोनी पाड़ के, तन्ने मोटरसाइकिल चाहिए के गाड़ी चाहिए। चंद्रपाल, अपनी जिद्दी लग करदी। हाँ, हाँ। अक भाई, कौन सा आगे? हाँ, हाँ, आज कौन भाभी याद करेगी? भाभी के याद करे, बेने मेरे के हो गया? उसके अलग है यार, को देखेगा तो के सोचेगा यार, शर्म सी नहीं आ रही है, मेरे ससुरा है, बीरबानी आ यार उसकी। बीरबानी है, माणस के लागे। भाई लागे तो है फिर यार। ओ भाई चंद्रपाल, बेने के हो गया? मन्ने लागे तू आज घणा गिटिया। के? रोटी। रोटी तो रोजे खा है भाई। तन्ने शुरू का बेरा मेरा, मैं 8-3 किलो इतना उठूं कोनी। साग स्वाद बन गया, कि और बढ़िया चीज बनाई दी होगी। हाँ, थोड़ा नू है, गला ठीक। अरे, तू किसे जिम की तो नहीं आया से? सच्ची बताऊं? तेरी मूछ तो बताऊं भाई। सच्ची बताऊं? हाँ। एक काम कर, तावली ही आजा, वो म्हैस कूद गई, आगे खड़ी हो, उसका डोके काट लेंगे। तन्ने आस लागे मेरी इतनी, मैं किमे काम करवा दूंगी तेरा? मन्ने तो पानी का गिलास ही मुश्किल ते गरम करया है। अरे पानी का गिलास तो तू राड़ में तै ले लेंदी, पूरी टंकी भर के ला रखी मैंने। पीना मन्ने, नहाना कोनी। क्या तो पीना, तत्ता पानी कौन पियो, गर्मी का, मुंह बळन लग रहा है। एक तो तबीयत पहले खराब, ऊपर ते टाडन लाग रहा है, नू तो है कोनी, ले के हो गया तेरे, दवाई पानी ले आऊं, डॉक्टर के ले चालूं, सिर पर चढ़ जाण लाग रहा सै। मैं तो किते सिर पर चढ़ जाना है, बता के दिक्कत होगी, ईब कर दूंगा डॉक्टर के धोरै फोन। फोन तो करना है, पर डॉक्टर धोरै नहीं, रेखा धोरै कर दे, उसने बता दे मेरी आसंग कोनी, आ जाएगी 5-7 दिन। यो पानी तो मैं पी लूं। भगवान, बीमार मैं हूं ना कि तू। ला ठोक ले भी। फोन करेगा कि नहीं करे? एक बात बता, तू रेखा धोरै फोन करवाने लग रही, वा को दवाई ले रही है, डॉक्टर तो फिर भी बुलाना पड़ेगा। काम कोनी होंदा मेरे पे, काम कर देगी वा। सद जाएगी को दिन। वा करेगी काम। क्यों, घरां के करदी कोनी? डट जा, डट जा। संभाल लेगी मेरी बेबे मन्ने। आड़ै और तो कोई सा कोनी मेरा अपना। हेलो। देखभाल कर ले। हाँ साली, ठीक ठाक सै के? अच्छा, जूस पीण जा रही है, ले बता। हाँ तो पियो नी जूस, कमजोर हो रही कितनी पहला दवा। चल इसकी सुन लूं बे। नू कहूं था, तेली बेबे बीमार हो रही है, 5-7 दिन मार जा गेड़ा। हाँ। या कोनी आवे। हैं? मामा के जा रही है तो। ठीक सै तो कोई बात कोनी। हाँ, करें जी भाई तो। नू किस तरह ना हो, मैं बीमार सूं, इसने बेरा कोनी। तेरे बिजली पड़ रही तेरे, तो साली ने बुलावा तू, करिया ना वा। अगली तो नू कह मैं तो एंजॉय करने जा रही हूँ। कौन सा भाई भुई का ब्याह, तन्ने कोनी बेरा? हाँ, सै तो। हाँ, तो फिर कमाल की बात करे, उन ब्याह के रहे 3 दिन, और तू आड़ै बुलाओ तो 1 हफ्ते, वो कराओगी वा? फिर तो कोनी आया जा, पर फिर भी जब बेबे की आसंग ना तो ब्याह ना छोड़ दे, आ जा। कोई ना छोड़न। हाँ, फिर एक बात और, अपना गुरड़ाई लेंगे आपे। ठीक सै। ठीक सै, वो खोला बाट देखे, मैं तू आया था नू आस करके, मैं तू सहारा लुआओगी। डॉक्टर ने बुला लेते, खोला का मार गोली। डॉक्टर गोली मारे ना, आंख लिकड़ आऊंगी पिंजर वर्गी, डोके ना है कितने भी। जा चले आ जा तू, मत ना सर में दर्द कर दूंगा। अरे एक दिन मेरी बेबे, दर्द होया है था। मन्ने तो आस लगा राखी थी, अक आवेगी मेरे धोरै। इसने तो पानी फेर दिया। कर चुपचाप बैठे हो। और नाचण लाग जाऊं। तमने बेरा भी है क्या एक? मन्ने क्या बेरा पटा था? बहू रानी बीमार हो रही है। अपना मधु? हाँ। फिर दवाई पाणी दुआओ। दवाई तो ले दुआ दी होगी प्रदीप ने, फिर आपकी बाहण ने बुलाओ सै। बाहण ने? हाँ। वा डॉक्टर सै? मन्ने के बेरा डॉक्टर सै अक ना सै। हालिया माँ के तो डॉक्टर का कोर्स कार्स कर लिया हो ना? हाँ, कर लिया, घणा ही ने कर राख्या सै। और तो फिर वा कौन सी काम कर देगी, आ भी जागी तो। काम खातर बुलावै है? और? तो काम खातर तो खुशी ने बुला ले। क्यों बुला ले खुशी ने? और मैं तो कहूँ कोनी ना, मेरे तै बोले। और छोरी जब आई ना थी, कौन सा नई बात भी ना करी उसते। स्याणी, ये बात को रखा कर, कोई बात कोनी, बीरबानी है आपस में। होंदी रहा करे, बालक सै, का देखो, जैर गलती। ये न्यू होया करे के, छोरी तो कौन सा ही बोल्या कोनी, कितनी दुखी होके गई है छोरी इबका। या बात तो मैं भी समझू हूँ, फिर न्यू दर्द दुख में तो देख काम आणा ही पड़ेगा। फिर ये खुद करो फोन, मैं क्यों करूँ? हाँ, या बात ठीक सै, जरूर सै तो खुद फोन करो। हाँ, जब आई जब के कहो थी मधु, के हमने के बुलाई थी, बोले आप आ जा, मुंह उठा के ना। तो फिर एक बात है, बहू बीमार काम में रेल तेरी बन रही होगी। मेरी के रेल बनी, बने है ना जिसा करी जाऊं, बाकी मैं तो ठोला भी कोनी मारूं। जिद्दी को लाया करे, बालक सै। बालक खसिए बराबर के लाओ है, और इसी बात कह दे है, जरी जान को ठाई जा। चलो ले, ठीक सै, हो जाएगी आसंग, दवाई पाणी ली होगी। बेरा कोनी, मन्ने तो कहंदा सुना था प्रदीप डॉक्टर ने बुला दो, और बाकी घणी हम कान पड़ोसी सुनने लाग रही चुगर के। एक बात और है, दीवारा के भी कान हो है। और? पड़ोसी सुनेंगे, पड़ोसी कान क्यों बंद कर ले? और दूसरी बात, घणे खसिए ना लाइए, किमे ताता सीळा करके देणा पड़े, दे दिए, किमे बात कोनी। मैं किते खसिए लांदी ना, मन्ने भी बेरा है, घर में सै, ताता सीळा तो देणा ही पड़े सै। हाँ, घर में तो सै, फिर तो मेहरबानी है। थारी या चोंच ने टिक्या कोनी करे। मैं बताऊं, आपे फिर भी बड्डे हैं, अर बड्डे स्याणे का लाग होगा। थोड़ी बहुत समझी बात ने, कदे बराबर में खसिया लाके बैठ जा। आखिर में अपने या खुशी बरगी सै, बालक ए अपनी। सारी लाग बड्डे छोटे का ही हो के? हाँ, हो सै। इनका कोई फर्ज कोनी होंदा बालकां का। मेरी बात सुन, जब बालक किमे गलती कर देंगे, तो दो आदमी आपां ने कहेंगे, अक पवन ताम भी न भर गए हो के, हैं? और जे आपे गलती करांगे ना, तो इनने कोई कहनी कोनी। हाँ, या बात को तो बेरा ही सै, इनने कोई कोनी कहे। वो कहा करे, अपना मन जगत की हांसी। आपां ने फिर भी नोना पड़ेगा, चाहे ये किमे करो, इनकी खुली। हाँ, छोरे ने मैं धमका सकूं हूँ, बहू ने मैं किमे कोनी कह सकूं। और दूसरी बात, धमकाने वाला किमे काम में कोनी। चलो कोई ना, हरी बीमारी तो आए जाया करे। और जे कहे तो छोरी ने बुला देंगे, और ना जे कराए ना करिए। देख, ना तो मैं कहूँ और ना मैं थमी ने कहूँ कि थम बुला लो छोरी ने। छोरी बुलाऊंगे ये अपना आप, आपां ने कहनी कोनी। बस। और एक बात। मधु, के ज्ञान सै? ठीक सूं माँ। ठीक कड़े है, 3 दिन हो गए तने टूक खाई और घणी मरोड़ में किमे कोनी धरया, इस भीतरला में गेर ले किमे। ना, ठीक सूं मैं, किमे कोनी हो रहा, मैं खा लूंगी माँ बना के। थम कर लो, के करो थे। कद खा लेगी? जी लिकड़न ने हो रहा है, बोल भी कोनी लिकड़दा तेरा। बोल तो सही है ना लिकड़दा माँ, जिसे मन्ने कर्म कर राखे हैं, उस हिसाब तो। के हो गया? मैं तो तने किमे कहूँ कोनी, किमे खाण ने जी करे तो बना के ल्या दूंगी, मेरा तो फर्ज सै। माँ, थमने तो बेरा थारा के फर्ज है, पर मैं भूल गई। बहू होण के नाते मेरा के फर्ज बना है। मैं बस के कहूँ थमने, गलती होगी माँ मेरे पे, हो सके तो मन्ने माफ कर दिए। माफ करण की बात या है बेटी कि गलती करे क्यों, फिर पछताना पड़े। माँ, कोनी थी इतनी बुद्धि, होगी गलती मेरे पे, कोनी था इतना ज्ञान घटी बधी का। आज जब मेरे पे खुद पे बीती है, जब मन्ने बेरा पट्या है, अक रिश्ते क्यां ने कहा करे, अपना कौन हो है, पराया कौन हो है। आज मन्ने अपनी बाहण धोरे फोन करवाया, बाहण ने नू बेरा अक उसकी बेबे बीमार हो रही है, और वो फटाक देने ही नाटगी। उसने तो ब्याह में एंजॉय करना था। अरे माँ, बस मन्ने माफ कर दे, गलती होगी मेरे पे। बस बेटी, रो ना, तन्ने गलती का एहसास हो गया ना, वो बहुत सै। और मैं तन्ने किमे कोनी कहूँ। ना माँ। मन्ने तू बहुत अच्छी लागे सै। गलती तो सही मेरी, मन्ने आए गई की इज्जत कोनी करी। बेचारी खुशी इतने दिन में तो आई थी, मन्ने एक बार भी उसते प्यार ते बात कोनी करी, ना उसते ढंग ते बात करी, ना किमे और, ना गई जब ढंग ते बोली, ना कोई उसका मान सम्मान करया। Our new कहा करे, प्यार तो माँ बाप ते नहीं, भाई भाभी ते होया करे। अर मैं भाभी होण का फर्ज ना निभा पाई माँ। कोई बात नहीं बेटी, मन्ने भी इस बात का घणा ही दुख होया था, फिर के करूं, मन्ने तो जिसी खुशी है, उसी ए तू है। ना माँ। कोई फर्क कोनी। तेरे खातर तो फर्क कोनी, पर मैं फर्क कर गई थी भाण में अर नणंद में। मैं भाण नै घणी अहमियत दे गई थी अर नणंद मन्नै किमे कोनी समझी। शायद उन्ने कर्मां की सजा है जो भगवान नै या इसी हालत कर दी मेरी, मेरे ती सबक देण खातर। पर माँ, तू खुशी नै बुला ले, मैं उसका पूरा मान सम्मान करूंगी, जितना मेरे पे बन पड़ेगा, पूरी इज्जत दूंगी आई गई नै। बस एक बार बुला ले उसनै, मैं अपनी गलती नै सुधारना चाहूँ। बेटी, देख, मैं खुशी नै कोनी बुलाऊं। क्यों? खुशी नै बुलाओगी तू, वा तेरे तै नाराज है, म्हारे तै कोनी। मैं? हाँ। तो फोन ल्या दे, मैं कर दूंगी फोन उस पर। हाँ, फोन ल्या दूंगी मैं। ले बेटी। हेलो। हेलो। खुशी, राम राम। राम राम भाभी, के हाल है? ठीक सूं मैं, तू बता। मैं भी ठीक हूँ। क्या हो गया? दुखी दुखी सी लागो। ना, दुखी दाखी किमे कोनी, बस थोड़ी सी तबीयत खराब हो रही है। और तू बता, ठीक ठाक है ना? हाँ, मस्त, मस्त। अच्छा, तो नू बता, कद आओगी? मैं ना भाभी। क्यां तै? मेरा जी कोनी करता इब आण का, घर में घणा ए काम हो रहा है। ना खुशी, नू ना कहवै अक जी कोनी करदा। देख, मन्नै बेरा, मन्नै तेरे साथ जिसा बर्ताव करया है ना, वो बहुत गलत करया है। अर मैं अपने किए पर बहुत पछता रही हूँ। अर मैं बस इब अपनी गलती नै सुधारना चाहूँ, तू बस एक बार आ जा। ना भाभी, मेरा मन कोनी करता आण का, तन्नै किमे गलत कोनी करया, तू अपनी जगह पर ठीक है। ना खुशी, देख, बड़ी बड़ी बात ना करे, बस तू आ जा। मन्नै बेरा मैं गलत थी, तो मन्नै अपनी गलती सुधारण का एक मौका तो दे दे। हैं, चल, तन्नै ऊं कोनी आणा तो कम तै कम मेरी तबीयत खराब हो रही है, इसे बहाने आ जा मेरे तै मिलण का। ठीक है भाभी, मैं उनसे पूछ के बताऊंगी तुम्हें। पूछ के ना बता, उनते तू नू कहोगी ना, मैं बात कर लूंगी चाहे बेशक, पर तू आ जा एक बार, चाहे खड़ी खड़ी आ जा। बात तो मैं कर लूंगी, तुम बताओ, तबीयत का क्या हो गया? बस 4-5 दिन हो गए, कोनी ठीक रहंदी, खाया पिया किमे कोनी जांदा। ठीक है भाभी, मैं उनसे पूछ करके तो आज शाम नै ना कल आऊंगी। ठीक है खुशी, पक्का आ जाइए, देखिए टालिए ना। ठीक है भाभी, जिसी बात है मैं बता दूंगी तुम्हें। ठीक है। राम राम भाभी। राम राम। ले माँ, सही कह, घणी ए नाराज कर राखी मन्नै किमे। बेचारी नू कह, मेरा आण नै जी ना करदा। अर माँ, उसका जी भी किस तरह कर लेगा, जिस घर में उसकी इज्जत ही नहीं हुई, किस तरह आ जाएगी वा? वो फिर भी माणस है, तेरी नणद सै, समझै तामी आज। भाभी, भाभी। खुशी, आ गई? राम राम। राम राम। ठीक हो के? हाँ, ठीक सूं। इब तन्नै देख के जमा ए ठीक होगी। दाऊ पहुंच गई ना? हाँ, मैं तो दाऊ पहुंच गई। क्या हो गया था थमने एकदम? खुशी, देख। खुशी। माँ, राम राम। राम राम। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ। इसने संभाल ले, तेरी भाभी ने देख किस तरह हो रही है। मुंह ए कति उतर गया भाभी का तो। रोई जा रोज कि मैं आसंग कोनी, बुखार चढ़े सै। तो रोया तो आसंग ठीक हो जाए। मेरे कने फोन कर देता था मैं। देख, मन्नै पीछे बहुत सारी गलती करी है। तू जब भी आई है, तेरे ती ताने ती है, ये सब करया है। भाभी। तो देख, मन्नै माफ कर दिए, मन्नै बेरा पट गया, मेरे पे बहुत बड़ी गलती हो रही है। भाभी देख, इन बातां की तू टेंशन ना ले, इन बातां पे माटी गेर दे। भाई, राम राम। राम राम तो ठीक सै, तू बहुत तोड़ी आगी, बिना फोन करी झोला ठाके। बिना फोन करी क्यों? मन्नै बुलाई यार, आगे तै नू ना कह दियो। हाँ तो। हाँ, मन्नै बुलाई है। अर मेरा जी करेगा जब बुलाऊंगी, इसका जी करेगा जब आओगी। कौन है इसने रोकणिया? ये लग तो मोरी थी। खुशी। राम राम। राम राम बेटी, राम राम। ऊं का क्या मतलब है? ऊं का मतलब यो बाबू, 2 दिन बाद या छोरी भूंडी लाग थी, अरे भी इतनी प्यारी लागण लगी। म्हारी नणंद भाभी के आपस की बात, थम बीच में क्यां तै बोलो हो, है नहीं? हाँ भाभी। प्रदीप, देख लिया बेटा, बीच में नहीं बोल्या करते। इन आपस में बतलाण दे। और? बीच में तो मैं बोलूं बाबू, मेरा तो लोड वाला टेम्पू बना रखा था। क्यों? कुआं तो साली ने लियाओ, कुआं छोरी ने लियाओ, कुआं पीसे ने लियाओ, देखो कोई थोड़ा खबर रुका है। साली की तो मैं कहंदी कोनी, कागज वाले आनी पड़ेगी, पर या लेनी भी पड़ेगी और छोड़ के भी आनी पड़ेगी, यो काम तो करना पड़ेगा। या छोरी तो उस दिन भी थी, जिस दिन तूने तेरी भाण का खूंटा काटा था। हाँ, तो जब गलती होगी मेरे पे, इसका मतलब कोई बात नहीं भाई, इन बातों ने छोड़ नहीं। तू भी मैं। हाँ। बेटा, मेरी बात सुन, तेरी भी कमी है, इस बहू की भी कमी कोनी। इसने तो अपनी भाण अच्छी लगी थी, तन्ने तेरी भाण अच्छी क्यां तै लगी? मेरी बात सुन ले, कंजूस का टेम हो, रोटड़ी भी खाणी इसे का तो है। ताम तो तड़कै मर जाओ बोल कर। तो इब भी मरांगे हम, क्या मरोगे? हाँ, तो मेरी बात है, जी का लागी माथे की बुद्धि तो भ्रष्ट हो गई, खुल गई, मैं भी बापू, पाछली बात नै क्यां तै याद करो इब? हाँ बेटा, बहुत बढ़िया बात कही। अरे इस गेल के बतलाना? ना मेरे गेल क्या बतलाना, मैं तू गेल बतला जो तो। न्यू कर, एक चल खुशी, ये तो मैं बोलते रह, आज तेरे खातर चाय बनाऊंगी, आज मैं बनाऊंगी। हमारी